दोस्त दुनिया में कुछ ऐसन जगह बा जहां विज्ञान अजुओ हर सवाल के जवाब ना दे पावेला। भारत के पश्चिम बंगाल के स्थित डाउ हिल जंगल भी ऐसने जगह में से एगो मानल जाला। स्थानीय लोग दावा करेला कि ये जंगल में रात के समय अजीब आवाज सुनाई देला, लोगन के परछाई दिखाई देला आ कई लोग बिना कोनो कारण डर के मारे बेहोश हो जाला। आज हम रउआ सबके सुनावे जाता नी एगो ऐसने घटना जौना के सुन के शायद रउआ रात में अकेले बाहर जाए के हिम्मत ना जुटा पाई। ई कहानी बा 3 गो दोस्त राहुल, अमन आ विक्रम के। तीनों के एगो यूट्यूब चैनल रहे जहां उन लोग रहस्यमय जगह पर वीडियो बनावत रहे। बार बार यूट्यूब चैनल के हम जिक्र करी ना काहे कि हॉरर कंटेंट वाला लोग हॉरर जगह पर जालन और लोगों के दिखावेलन कि यही जाके का सच्चाई बा का सच्चाई नहीं है। बाकी 17 नवंबर 2025 के रात डाउ हिल जंगल में जमन ओहन लोग के साथे भइल रहे उ अजुओ वो लोग के सपना में आके डरवावेला। अगर रउआ दिल कमजोर बा तो ये वीडियो यही से बंद कर दी। बाकी अगर सच जानल चाहत बानी तो आखिरी तक जरूर देखब काहे कि कहानी अब शुरू होखत बा। 17 नवंबर 2025 रात के 10:48 होत रहे। तीनों दोस्त डाउ हिल जंगल के प्रवेश द्वार पर पहुंच गए। राहुल कैमरा ऑन कैलस और कह लगलस, दोस्त आज हम भारत के सबसे डरावना जगह में से एगो में रात बिताई। उहे समय सड़क किनारे खड़ा एगो बूढ़ आदमी धीरे धीरे उनकरा लगे आए। ओकर चेहरा पर डर साफ दिखाई देत रहे। वो धीरे से कहलस, बाबू लोग वापस चली जाओ। राहुल हंस पड़लस, काहे काका भूत मिल जाई का? बूढ़ आदमी कुछ सेकंड तक चुप रहलस, फिर धीरे से बोलस, अगर रात में केहू के रोवे के सुनाई देता या फिर बचावा बचावा कहता तो ओकरा तरफ बिल्कुल मत जइहा जा। ई कह के वो अन्हार में गायब हो गई। तीनों दोस्त यह बात पर हंसत जंगल के अंदर चल पड़ले। रात के 11:20 पर वो लोग लगभग जंगल के 1 किलोमीटर हिस्सा पार कर गए रहल। चारों तरफ घना कोहरा रहे। टॉर्च के रोशनी भी मुश्किल से कुछ फीट आगे जा पावत रहे। बाकी वो लोग के पता ना रहे कि कोई उनकर सबके देख रहल बा। रात के 12:18 पर अचानक जंगल के सब आवाज बंद हो गई। ना झिंगुर, ना हवा, ना पता के आवाज। पूरा जंगल में अजीब सन्नाटा छा गया। विक्रम धीरे से पूछलस, तोहन लोग के कुछ अजीब लागत बा? तभी दूर कहीं से एगो लड़की के रोवे के आवाज सुनाई पड़ता। बचाओ बचाओ भैया के बात हमरा के बचा ला जा। तीनों एक दूसरा के देखे लगलन। अमन कहता शायद केहू फंस गईल होई या फिर जंगल में घूमे आयल हुई तो भटक गईल हुई। राहुल कैमरा लेके आवाज के दिशा में बढ़े लागल। बाकी जैसे जैसे वो लोग आगे बढ़त गई रोवे की आवाज दूर होत गई। लगभग 10 मिनट चलला के बाद अचानक रोवे की आवाज बंद हो गई। उन लोग के सामने एगो टूटल पुरान स्कूल के बिल्डिंग दिखाई देवे लागल। रात के 1:27 पर तीनों स्कूल के अंदर घुसले। धूल, टूटल कुर्सी, दीवार पर पुरान निशान। अचानक अमन के कैमरा नीचे गिर गई। वो कैमरा उठावत रहे कि अचानक से ही ओकर नजर सामने जाता। ओकर सांस रुक गई। सामने कॉरिडोर के आखिरी में एगो लड़की खड़ा रहे। लंबा बाल, सफेद कपड़ा और चेहरा पूरा अन्हार में। अमन चिल्ला पड़लस, राहुल वहाँ देख। राहुल टॉर्च मरलस, बाकी वहाँ केहू ना रहे। अचानक उनकरा पीछे एगो आवाज आई। तीनों डर के मारे पीछे मुड़लन। वहाँ लोग के एकदम पाँव कांपत रहे, बाकी वहाँ केहू ना रहे। रात के ठीक 2:13 पर अचानक सब टॉर्च बंद हो गई। कैमरा ग्लिच करे लागल। हवा बर्फ जैसन ठंडा हो गई। अमन जोर जोर से भगवान के नाम लेवे लागल। तभी राहुल के गोप्रो अपने आप चालू हो गई। स्क्रीन पर जमन दिखाई पड़लस वो देख के तीनों जना के हवा टाइट हो गई। पैर कांपे लागल, पसीना छूटे लागल। स्क्रीन पर 3 ना 4 आदमी खड़ा रहे। राहुल, अमन, विक्रम आ उनकरा ठीक पीछे एगो औरत। ओकर आंख पूरा काली रहे। ओकर मुंह धीरे धीरे खुलत रहे आ बंद होत रहे और मुस्कुरा के कहत रहे, अचानक पूरा स्कूल में जोर से चीख के आवाज गूंजे उठे लागल। विक्रम भागे लागल, बाकी दौड़त दौड़त तू गिर पड़लस।
राहुल जब ओकरा तरफ पहुंचलस तब विक्रम वहां ना रहे, बस जमीन पर ओकर कैमरा पड़ रहे आ कैमरा में आखिरी रिकॉर्डिंग चलत रहे। वो रिकॉर्डिंग में विक्रम चिल्लात रहे और ये कहत रहे, मत ले जा, भगवान खातिर हमरा के मत ले जा, हम तारा गोड़ पे गिरतानी। आ ओकरा बाद सब कुछ अन्हार हो गए। जब अगला दिन सुबह होता, स्थानीय लोग जंगल के तरफ जात रहे तो हम लोग गुजार राहुल आ विक्रम के बेहोश देखलस। बाकी विक्रम कभी ना मिललस। पुलिस के जांच में कोनो सबूत ना मिलल। बाकी राहुल के कैमरा में एगो आखिरी फ्रेम जरूर मिलल। और फोटो में राहुल आ अमन के पीछे एगो औरत खड़ी रहे। ओकर आँख कैमरा के तरफ देख रहल रहे आ ओकर चेहरा पर एगो डरावना मुस्कान रहे। अजुओ राहुल रात के 2:13 पर जाग जला आ ओकर दावा बाकी अजुओ वो औरत ओकरा कमरा के दरवाजा पर खड़ा होके धीरे से कहेले, हम हमरा पास आ गइल बानी। दोस्तों ये कहानियाँ स्थानीय लोगों से सुनल आ कुछ अपना से एकरा में ऐड कर कर हम बतावतानी। इस तरह के घटना के वैज्ञानिक रूप से साबित ना कइल जाला। बाकी सवाल आजुओ बाकी का डाउ हिल जंगल में सचमुच कुछ रहस्यमय बा या फिर ई सब इंसान डर आ कल्पना के खेल। अपन राय कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो पसंद आयल होखे तो लाइक शेयर आ सब्सक्राइब जरूर करब। तब तक खातिर सावधान रही, सुरक्षित रही, प्रणाम। और एक चीज, अगर आपके पास भी ऐसे ही कोनो भूतिया कहानी बा तो हम ओके भोजपुरी में जरूर लेके आइब। ओकरा खातिर नीचे ईमेल देतानी, ओकरा पर अपन कहानी साझा करी और हम लोगों के साथ शेयर जरूर करब। धन्यवाद।